सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। पर असां महिनत कईसीं, असांजो भाॻ, क़िस्मत, रहमत, कोई बि नालो ॾियो, असांखे कुझु मिलियो। जेको मिलियो असां उनजी इज़त केतिरी कईसीं। असां पंहिंजे महिनत जी इज़त कईसीं, पंहिंजे भाॻ जी इज़त कईसीं, पंहिंजी क़िस्मत जी इज़त कईसीं, मालिक जी रहमत जी इज़त कईसीं, सचे साईं जी कृपा जी इज़त कईसीं। असां छा कयोसीं? इज़त कईसीं उनजी, पंहिंजे महिनत जी, भाॻ जी, रहमत जी, कोई बि नालो ॾियूं, उहा इज़त उनजी तॾहिं आहे। असांजी महिनत जी इज़त तॾहिं आहे जॾहिं उनजो सही इस्तेमालु थिए। महिनत सां जेको कमायोसीं, जेको वरितोसीं, उनजो सही इस्तेमालु थिए, उनजी इज़त आहे। उन सां सही हलणु हुजे, उनजी इज़त आहे। लेकिन उन सां कुझु ग़लति करणु, कुझु पाप करणु, ग़लति पासे वञणु, ग़लति पासे ख़र्चणु, ग़लति अंदाज़ अपनाइणु, इहो भाॻ, क़िस्मत, रहमत जी बेइज़ती आहे, उनजी रुसवाई आहे। जंहिं ॾींहुं असां उनजी रुसवाई कईसीं ऐं उहो भाॻ, क़िस्मत, रहमत असां खां हलियो वियो, पोइ ॾाढो ॾुखियो थी वेंदो। ज़िंदगी जा जेके लाहा चाढ़ा ईंदा आहिनि इज़त में, भाॻ में, नसीब में, क़िस्मत में, उनजो कारण सिर्फ़ु इहो हूंदो आहे, जॾहिं बि असांखे भाॻ ऐं नसीब साथ ॾींदो आहे, रहमत मिलंदी आहे, असां पंहिंजा उबता पेर खणंदा आहियूं, असां उबता तौर तरीक़ा अपनाईंदा, उबते पासे वेंदा। असां चाहत रखीसीं असांजा ॿार हाई क्लास जा हुजनि, लेकिन असांखे पतो बि न पियो, पाण खे अहिड़ो पासे मोकिले छॾियासीं, असांजो ॿार कॾहिं अखियुनि खां कमज़ोर थियो, कॾहिं अपाहिज थियो, कॾहिं गूंगो थियो, कॾहिं ॿोड़ो थियो, कॾहिं ॿुधण जो कमज़ोर थियो, कॾहिं उनखे सम्झण जी शक्ति न रही। पोइ असां ॻोल्हींदा रहंदा आहियूं, इलाज कराईंदा रहंदा आहियूं, लेकिन हक़ीक़त में ग़लती पंहिंजी हूंदी आहे। साॻे नमूने महिनत, भाॻ, क़िस्मत, नसीब, रहमत असांजी हूंदी आहे। असांखे मिलियो, असां उनजो सही इस्तेमालु कयोसीं, सही पासे लॻायोसीं, सही तरीक़े सां हलियासीं, असां कॾहिं ज़िंदगी में पोइ ते न वेंदासीं। लेकिन जंहिं ॾींहुं असां उनजी इज़त जी बेइज़ती कंदा आहियूं, अदब जी बेअदबी कंदा आहियूं, पोइ ज़िंदगी जी डगमगाहट शुरू थींदी आहे, पोइ छॾाइजी वेंदी आहे, परेशान थींदा आहियूं। इन करे न इज़त जो पतो हूंदो आहे, न रुसवाई जो पतो हूंदो आहे, न चङाई जो पतो हूंदो आहे, न मंदाई जो पतो हूंदो आहे। असांखे विश्वास बि कोन्हे अॼु कुझु आहे, सुभाणे हूंदो या न हूंदो। उहो जेको ख़ौफ़ रहंदो आहे, ख़ौफ़ जो कारण बि सिर्फ़ु इहो रहंदो आहे, जॾहिं पेर उबता थिया आहिनि त कुझु न कुझु हलियो वेंदो। तंहिंजे करे जेके असांजा सपना साकार न थींदा आहिनि, असां जॾहिं सपननि पंहिंजनि खे लता मारींदा आहियूं, भाॻ खे लता मारींदा आहियूं, सपननि जो उबतो हलंदा आहियूं, जेको चाहियोसीं उनखे इज़त न ॾींदा आहियूं, पंहिंजी मनमानी कंदा आहियूं, असां घर टोड़े करे रखंदा आहियूं, पंहिंजो पाण खे ख़तमु करे रखंदा।